कहाँ बिजी रहे अतना टाइम ले? ओ बाबू करा बात कर। मैं नहीं जानत हँव। बाबू करा बात कर, माथा में ये लिखा है। एकदम मोला जुजु। फालतू बात करत हस तैं। हर बार अइसने बोलथस, अब मैं तोर करा बातें नहीं करँव। मत बात कर ना, मैं मारत हँव का तोर बल्ले? से बात करत हस। हट। हाँ, आज के बाद मत लगाबे, ठीक है ना? ठीक नहीं बनी, मैं बतावत हँव। अरे नहीं, मजाक करत रहे हँव। रख रोगहा कहीं। अरे नहीं नो। आज के बाद लगाबे मत रखना। तोर भड़वा। मैं का बताऊं भाई, ओकर दुख ले यार गऊ। रोज झगड़ा होथे, रोज झगड़ा होथे, काहीं कहि देबे नहीं, काहीं मोरे ऊपर बरस परथे भाई। तेकर सेती ब्रेकअप हो गे भाई। मैं का बताऊं भाई, वो झगड़ालिन टूरी संग कतना समझाएँव, ओला कतना समझाएँव, तब भी वो समझ नहीं पाइस यार गऊ। मोर दिल ल तोड़े के नाम से वो मोर से प्यार करे तइसे लगथे। अबे यहाँ का भजन सुने बर बैठे हो साले, चुप तो कराओ यार। ले चुप भाई, ले चुप। चुप, चुप। कैसे बे रेमट उमट ला पोछा? मैं गुटखा खवाहूँ ना भाई, लेकिन पोछन दे यार। दे पहली दे, दे। ए, दे माँ कसम, तू पहली गुटखा दुकान में चलना बे, खवाहूँ मैं यार। नहीं, मोला पहली चाहिए, मोला चाहिए। दे, दे, दे भाई। मोला पहली ते दे, तब पोछबे। माँ कसम, कोनो समझ नहीं पाए। का हो गया यार? मोर भाई आ गया, भाई। का हो गया भाई? भाई, मेरे भाई, मोर सेटिंग छोड़ दे। अबे, साले, लड़की वड़की के चक्कर में रोथस रे, शरम आना चाहिए रे। अब तू मन लड़की के चक्कर में रोबे यार, माँ कसम, पूरा इज्जत खराब कर देथे, स्टेटस खराब कर देथे। नहीं भाई, मैं ओकर से दिल से प्यार करत रहे हूँ रे, समझ ना भाई। साले, मारबे रे, अपन बड़े भाई ल मारबे रे। नहीं भाई, नहीं भाई, सॉरी भाई। अरे भाई सुन, ये लड़की लड़की चक्कर में ना भाई पड़े रहिस हे। हाँ। अभी 2 मिनट होवत ब्रेकअप कर देंव। अरे लड़की के चक्कर में रोबे रे, हैं? लड़की के चप्पल में, चप्पल की तो चक्कर में रोना नहीं चाहिए आदमी ला। मैं रोवत हूँ, अभी ब्रेकअप करे हूँ, मैं बतात हूँ तोला। मोबाइल कहाँ है? घर में छोड़ के आ गया हूँ चार्जिंग में, तो दिखा देते हैं। आवत हूँ मैं 1 मिनट, ठीक है, इमरजेंसी, अभी आत हूँ भाई, चुप रह। महू छोड़ दे भाई, मैं गाना बजाऊँ। सही कहा भाई, मोर भाई हे यार। मोर भाई ह कोनो लड़की के सकल्ला से आज तक पड़े नहीं ज्यादा। भले लड़की ओकर पीछे घूमथे, लेकिन वो लड़की के पीछे नहीं घूमे। वो कभी लड़की के लिए नहीं रोवे। महू आज से रोना बंद करहूँ साले का। हाव। जाने भाई, हाँ भाई। वो लड़की वड़की के चक्कर में ना रोए गाए वाला काम भाई नहीं करे। इतना टेंशन में हच ना, तो दुख लगत हे। अरे शाम के आधा मार लेबे रे भैया, बस ते चुप रह। भाई। यारा तेरी यारी को मैंने तो खुदा। 100 रुपया बस दे देबे का? अजीब आदमी हस यार, भिखारी करत हे, भीख मांगत हस, हैं? सकल से दिखथस, मैं का जानत रहेंव जेबो में नहीं होही कहिके। ले भाई, ठीक है, मैं ना थोड़ा से अउ आत हँव यार, मोबाइल ला लेके। हाँ, कहाँ जात हस यार, तें लोग? दिल के बोझ ले हल्का करही, ये कहाँ तरह? ले भाई, मैं आत हँव, बिकट टाइम होगे बइठे बइठे, आत हँव। कहाँ बात, आज का बात है? हर कोई दूधी बार लागत साले, यहीं लेके बर नहीं लागत। ये डहान ले बह गए ना। का बात है, आज सब कुछ आथे। अउ जी चुट्टा भाई, ये कैसे बोलत नहीं यार, माँ कसम। तोर तो सकल देख के मोला बोले के मन नहीं लगा यार, ते कैसे गुस्सा में देखथस ते? आईना कहाँ है, आईना देखे लगे। आईना रहितिस त काबर मैं तोला पूछतेंव? ए, महूँ छोड़ दे रे, जो मैं काला बताऊँ रे। आधा वहाँ तक जुगाड़ कर देते। दे ले माँ कसम। अबे ते मोर सकल ल किथस बे, मोर दिल में थोकन दुख हे ना, तेकर सेती तो कहाथंव, ते चुपचाप सुन के रहाथंव, जान रे। मोर सकल से साले घटिया तोर सकल दिखथे, कुकुर तक तो सुनही तक नहीं। हाँ, आगे भाई। हाँ, हाँ, आगे। हाँ, अब सब बढ़िया। लेकिन मोर भाई ल मानथंव भाई गो, ओ बड़ जिगर वाला यार। एकदम। कभी कोनो लड़की ल ना ऐसे आँख उठा के नहीं देखत रहिस। दू तीन झन ला देखिस भाई, अउ साइड हो गे। वो तो होथे। हाँ। अउ कहूँ कोनो लड़की ओकर से पैसा मांग देथे ना भाई, त कहि देथे वो, तोर जैसे 365, चल निकल, ऐसे कहिथे। 65 नहीं, 60। अरे हाँ, वही, वही। लेकिन मोर भाई बड़ जिगरा वाला, जान रे भाई। मोर भाई कभी लड़की के पीछे नहीं रहे, जान रे। ओकर जिगर ला मानथंव मैं, हाँ। भइगे छोला जी। गड्ढा हो जी। बस, बस। या, आओ भाई। अरे, मोबाइल का हे थोड़ा? का? बात करत घर में। हाँ। दाई हा। आई तो। तभे कहात रहेंव, वैसे लेट हो गे। आगे जीरो गा के। हैं? कैसे बात करथस यार? ले बे, मोर भाई से करी। यकीन नहीं हे ना तोला? ये देख। No, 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 no. मारो रे। ये साले मोर।